सबसे पहले हमारा ऑडियो वीडियो आप तक पहुंचे तो गुप्ता म्यूजिक स्टूडियो को सब्सक्राइब करें और घंटी को दबाना न भूलें। गणेश पूजा के मेला लगलै जइबै घूमे सवेरे में जइबै घूमे सवेरे में सबसे पहिले जिलेबी खिलैबो खजोली के मेला में सबसे पहिले जिलेबी खिलैबो राजनगर के मेला में सबसे पहिले झूला झूलैबो खजोली के मेला में जिलेबी तोरा पूजा के मेला लगलै लक जइबो सहरसा में लक जइबो पनियछिया में सबसे पहिले बुलेटे पल जइबो खजोली के मेला में सबसे पहिले जादू देखैबो मत्स्यगंधा के मेला में सबसे पहिले जिलेबी खिलैबो खजोली के मेला गणेश पूजा के मेला लगलै लक जइबो शहर से में जइबो शहर से में सबसे पहिले पूजा